नमस्कार, एह् ऐ अलसी। अज्ज अस बनान लग्गे अलसी दे लड्डू। अलसी दे लड्डू बनाने आस्तै में कड़ाही रक्खी लेई ते एह्दे च असें अलसी इक कटोरी पाई लेई। हून इसी अलसी गी असें आस्ता आस्ता मिट्ठे मिट्ठे सेक पर भुनदे रौह्ना। बस एह्दे असें लड्डू बनाने न। इसी असें उसलै तक भुन्नना जिसलै तक एह्दी अवाज जेह्ड़ी ऐ ओह् तिड़ तिड़ करियै सानूं जि'यां खिल्लां भुजदियां न, उ'आं भुज्जना शुरू निं होई जाए। बस असें उसलै तक इसी अराम नै भुजदे रौह्ना। बस सेक घट्ट रक्खना पौना तुसें, तां कि एह् जली निं जान। ते इ'यां करी करियै आस्ता आस्ता असें इसी भुनदे जाना। एह् अजकल्ल स्याले दे दिनें लोक एह्दे लड्डू, एह्दा हलवा, एह्दी खीर, एह्दी बर्फी, एह्दे बिस्किट बनाई बनाई लोक खंदे न। इ'यां बी एह्दी फक्की बी बनाई सकने। एह् दिक्खो हां, एह् में करी लेआ। ते बस एह् करदे जाना असें। इसी तां तक असें चलांदे रौह्ना जां तक एह् पूरा भुज्जी निं जाए। इसी असें कड्ढी लेआ ते इक कटोरी असें लेई लेआ घ्यो। बराबर बराबर मात्रा च गै चीजां लैनियां पौंदियां। इक कटोरी अगर तुसें अलसी लेदी, जिन्नी तुसें अलसी लेई, उन्ना गै तुसें घ्यो लैना पौना। कुछ लोक घट्ट बी पांदे न, पर अलसी जेह्ड़ी ऐ, आखदे गर्म बड़ी होंदी ऐ, कुछ लोकें दे सिर बी चढ़दी ऐ, मतलब घेरा बगैरा होन लगी पौंदा लोकें गी। उस बजह कन्नै घ्यो दी मात्रा एह्दे च बधांदे न। ते एह्दे च जेह्ड़ा घ्यो ऐ, ओह् खराब निं लगदा, क्योंकि अलसी च फाइबर होंदे न, होर ऐसे फाइबर होंदे न जेह्ड़े कैलेस्ट्रोल गी बाइंड करी लैंदे न, ब'न्नी लैंदे न अपने कन्नै। ते हून असें घ्यो च पाई देना आटा। आटा बी असें उन्ना गै लेआ जिन्नी असें अलसी लेई ही। इसी असें घ्यो च शैल करियै भुन्नी लैना। ते बस इ'यां आस्ता आस्ता इसी असें करी करियै भुनदे जाना। होर कड़छी तुसें थोह्ड़ा दबाइयै लानी पौनी, तां कि एह्दे च गुठलियां निं बनन। एह् जेह्ड़ी अलसी ऐ, एह् इ'यां बी बड़ी फायदेमंद होंदी शरीर आस्तै। एह्दे च ऐसे तत्व होंदे न जेह्ड़े कैंसर सैल्ल गी बनने च रोकदे न ते ब्लड प्रैशर बी एह् घटांदे न। अलसी जेह्ड़ी साढ़ी बनी गेदी ही, भुज्जी गेदी ही, इसी असें ग्राइंड करी लैना ते उन्नी गै असें खंड लेई लेई। जेह्ड़ी असें अलसी पीसी ऐ, इसी असें आटे दे बिच्च पाई लेआ। इसी बी असें आस्ता आस्ता करियै आटे दे कन्नै भुनदे जाना। ते खंड जेह्ड़ी ऐ, तुसें पीहियै रक्खी लैनी। इसी तुसें लास्ट च करने पौना, जिसलै असें थल्लै उतारी लैना। फिर इसी तुसें इ'यां दबाई दबाइयै, दबाई दबाइयै इसी भुन्नना, होर उसलै तक भुनदे रौह्ना जां तकर एह्दी खशबू निं आना शुरू होई जाए। इसी अलसी गी खाने दा सारें कोला अच्छा टाइम जेह्ड़ा ऐ, एह्दे च में नारियल बूरा बी पाया। तुस चाहो ते होर बी ड्राई फ्रूट्स पाई सकदे ओ। में नारियल बूरा थोह्ड़ा जेहा कीते दा हा, एह् पाया में। हून एह् जेह्ड़ी खंड ऐ, इसी बी असें ग्राइंड करी लैना। ते एह्दे च में थोह्ड़ी हारी सौगी बी पाई लेई। तुस इसी कुसै बी शेप च बनाई सकदे ओ, गोल जां थोह्ड़े हारे बदाम बी में कट्टियै लग्गी आं पान। तुस कोई बी चीज पाई सकदे ओ, जेह्ड़े बी थुआढ़ा ड्राई फ्रूट पाने दा मन करे। इसी तुस कुसै बी शेप च बनाई सकदे ओ, बिस्किट दे शकल च, गोल गोल लड्डू लेखा, जां जि'यां बी थुआढ़ा मन करा दा होए। बस इसी कुसै डूंगे च कड्ढी लैओ ते फिर आस्ता आस्ता असें एह्दे खंड मिक्स करियै एह्दे लड्डू बनाई लैने। एह् जेह्ड़ी खंड पीह् दी ही असें, एह् बी असें पाई लेई। होर इसी आस्ता आस्ता करियै मलांदे जाना। लड्डू जेह्ड़े न, एह् बड़े गर्म गर्म दे ते नेईं बनदे, उ'आं गै जि'यां अस दूए लड्डू बनान्ने, थोह्ड़े थोह्ड़ा जिसलै गर्म गर्म ही होए, निग्घा निग्घा होए, उसलै गै असें एह्दे लड्डू बनाने पौने। इसी लैने दा सारें कोला अच्छा टाइम जेह्ड़ा अलसी गी ऐ, ओह् ऐ सवेरे दा, रुट्टी खाने कोला पैह्लें, क्योंकि एह्दे च जेह्ड़े फाइबर होंदे न, ओह् कैलेस्ट्रोल गी साढ़े इंटैस्टाइन च, साढ़ी नसें च ज'मा निं होन दिंदे। ते एह्दे कन्नै साढ़ा बजन बी जेह्ड़ा घटांदा साढ़ा एह् अलसी। सानूं हैल्दी रखदा, सेह्तमंद रखदा। जेह्ड़े शुगर आह्ले लोग न, उं'दे आस्तै ते भलेआं गै रामबान ऐ। इ'यां तुसें लेई लेइयै अपने लड्डू बट्टदे जाना। जि'नें लोकें गी कब्जी बगैरा दी प्राब्लम रौंह्दी ऐ, उं'दे आस्तै बी रामबान ऐ। ते साबत खाने कन्नै ते भलेआं गै साढ़ी बाडी गी डिटाक्सीफाई करदे न, मतलब जैह्रीले जेह्ड़े तत्व होंदे न, उ'नेंगी बाह्र कड्ढदे न। अलसी खानी चाहिदी। साढ़े ग्राएं च जां शैह्रें च जां हलवाई दी दकानें, इ'नें दिनें ते बड़े लड्डू बिकदे न। बस इ'यां गै तुस लड्डू बनाइयै रखदे जाओ। तुस एह्दे पर काजू, बदाम कुछ बी लाई सकदे ओ, पर में एह्दे उप्पर कुछ बी निं लाना, क्योंकि असें आलरेडी एह्दे च बड़ा कुछ पाई ओड़े दा। एह्दी अपनी तसीर बी गर्म होंदी ऐ ते जेह्ड़ा अस ड्राई फ्रूट पान्ने आं, ओह् बी गर्म होंदा। बस आसान ऐ, 10-15 मिनट लगदे इसी पूरी रैसिपी गी बनाने गी। उम्मीद करङ तुसेंगी पसंद औग। ते एह् में एह्दे उप्पर जरा-जरा खंड दा जेह्ड़ा पौडर हा, बूरा, उसी में एह्दे उप्पर सुट्टी दित्ता। तुं'दा सारें दा मता-मता हिरखी धन्नबाद।